रहल छी सेवक। चलू बाबा चलू। बाबा, बाबा, अपने संत छिए, अपने के करूण न हो पियो बाबा। संत के हृदय बड़ा दयालु है सरकार। हे हो हरि सेवक। हाँ बाबा। हमरा मधु मांस भोजन चाहिए। सरकार, आ हरिदास के साथ अपने वो काम कह दिए कि रामचरित मानस में गोस्वामी जी लिखलखिन है कि कारण कवन नाथ मोह मारा, बाली बैरी सुग्रीव प्यारा। हे हरि सेवक। महाराज। तोरा द्वार पर हम रमन सुने ले एलियै, हमरा मधु मांस भोजन चाहिए। आए अपने हरिदास के साथ राह काम कर दिले सरकार, जबकि भगवान और बाली के बीच रहे सरकार। महाराज, फिर गोस्वामी जी वही पंक्ति में लिखलखिन है कि जब जब हो धर्म के हानि, अब बाढ़ सूर अधर्म अभिमानी। हरि सेवक, तोरा हम कह रहल छियै कि हमरा मधु मांस भोजन चाहिए। सरकार, ए हरिदास के साथ अभिमान नहीं छे सरकार, लेकिन अपने की भोजन मांग लिए ये सरकार? ए हरिदास के समझ से बाहर छे हुजूर। जल्दी करो हरि सेवक। ठीक से सरकार, यदि अपने के संग साथ हरिदास सब क्या के भोजन के बारे में अपने का अवश्य भोजन करे थे सरकार। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो। बाबा, तब तक अपने हरिदास के टुकली मरिया में आराम करियो बाबा। अपने के भोजन के सामग्री हरिदास तैयार कर रहे गुरुदेव। ठीक छै हरि सेवक। बहुत जल्दी भोजन करा देबे सरकार। हरिनिया। हाँ स्वामीनाथ। आ बड़ी मारवी बात ये कई संसार में क्यों संत के नहीं देखलिए मांस के भोजन करे हरिनिया, लेकिन आए बाबा कहिया हरिदास तोरा दरवाजा पर मधु मांस के भोजन करवाओ। स्वामी हे। हाँ। कतौ से मनुष्य के मांस लाबो? हरिनिया। मनुष्य के मांस के मधु मांस कहल जाइए स्वामी। हरिनिया। हाँ। एक बात कहै छी बाबा, की जाने गेले बाबा तऽ दरवाजा पर बैसलिए ने। हाँ। चलू चलू सुजागंज बाजार में, अबला कौला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचैये। चलू चलू, जल्दी से मांस लाब के पुनः बना के बाबा के भोजन करा देबै। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। खसी पठा के मांस के मधु मांस नहीं कहल जाइए स्वामी। हरिनिया, सब बात में आगा से नहीं छोड़ो। बाबा की जाने गेले खसी पठा के मांस से कि मधु मांस से? बात सही करिए बाबा, तो दरवाजा पर रहते स्वामी। बाबा दरवाजा पर बैसलिए। चलू चलू, सुजागंज बाजार से मांस लाबिए। ठीक छै, चलू स्वामी। ठीक छै, चलियो। स्वामी चलिए स्वामी, सुजगन बजरिया चलिए। हे महावीर जी, हे हे महावीर जी, आ देख लो हरि सेवक के। हे हो महावीर जी, ये हम हरि सेवक। भोजन मांग करिए। आइ खस्सी पट्ठा के मांस के लिए सुजागंज बाजार जा रहल छी। हे हे महावीर जी। हाँ बाबा। हमरो नाम छियै धर्मराज। हमरो नाम छियै जमराज। हाँ बाबा। और हमरे नाम छियै कालिदास। ओकरा मालूम नहीं छै कि मधु मांस ककरा कह रहल छै। हे हे महावीर जी। हाँ बाबा। आय हरि सेवक सुजागंज बाजार जा रहल है मधु मांस के लिए। हाँ बाबा। ओहो सुजागंज बाजार में लागल यह हटिया। ये हटिया के ओले पित का देने छै महावीर जी। हाँ बाबा। अंधेरा छा देने छै। लागल हटिया उसर जेते महावीर जी। माया निर्माण कए दै छियै। लागल हटिया उसर जेते, घूर के हरि सेवा घर चलेते। हे माया के माया रूपी, बाबा कालिदास हो। या बनमाला करहि दिशा, दिशा। महावीर जी, ओ हो महावीर जी। हाँ बाबा। माया निर्माण कह दिलिए महावीर जी। लागल हटिया उसर जेते और हरि सेवा जते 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 होता है तकरा ठोकर देने छे महावीर जी। स्वामीनाथ। चलो महावीर जी। हरिण्या। स्वामी। हाँ। जल्दी चलो स्वामीनाथ, लागल हटिया उसर जेते। ए चाल चाल ये स्वामीनाथ। पिया चल रहे सूजा, गाजा हो गाजा। पठा के मांस के हरिणिया दुकान। अही सूजागंज के मोड़ पर अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मार। स्वामीना। ई की बोलो ये बाजार में? स्वामीना। ए हाँ? बिला बोल गेलो हो। आज असगुन खराब ये स्वामी। हरिणिया आई लागल छ ए, जतरा हरी। खराब। हाँ। गोद हाथ में बिला बोलना असगुन मानल जाइ छै, तोहर आइ असगुन खराब छै। सही कहलो भाईजी। स्वामीना। हाँ हाँ, रसगुन बड़ा खराब ये। कहाँ कतो खसी पठा के दुकान ये स्वामी? अही मोड़ पर देखलिए रे हरिणिया, केमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे। ओ बुढ़ा बाबा तो नहीं चाहते। बाबा चल गेले एमला कमला। हे बुचिया। कने हो? ओ दुनू भाई। भैया नहीं छे लागे छे। बात है एकरा रात के। हे हो हरिदास, तोरा रात के सुझै छ कि ना? ओ हो, सुझै त छे लेकिन हल्का सुझै छे। स्वामी आवाज दियो होते कन्हत आवाज लगे। ए छो एमला कमला हो, ए भैया, ए भाजी हो। हरिणिया। हमे जाने रहिए जे हरिदास का सुझै नहीं छै। भैया छे दुकान? हम मरते नहीं तो तोरा नहीं पता चल रहल है कि सवेरे बाजार खत्म भए गेलै। आय? हटिया उसरि गेलै, देखो तऽ कोई कतौ छै। ओ हो भैया लागै छै। आय रे बाप, भैया जब जतरे खराब छै तऽ की करबो? स्वामी। हाँ हरिणिया। ई सब दुकान वाला छै, सबसे पूछियो स्वामी। ए हो भाजी, हो हो अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे हे बे रहे। हे बाबी एले पूछा तो ओकरा बतबै छै। कोने गेलो हो? ए कोनो छी आगू में। ए हो कने छ हो? अमला कमला दोनों भाई चल गेले भाजी। भैया कोई ने टेर बताबो छै। ते हम तोरा कह रहियो सुझै छ कि नहीं? भैया की भेले से? तोरा नहीं छ देखा अपने दे रहल है कि हटिया उसरि गेलै। हाँ लागै छै तऽ हटिया उसरि गेलै भैया। हरिदास। हाँ। ए हो, हमें पूछे चाहिए सुते वाला रात में अभी लोग सुते ले जेते, तू ये बाजार की करे ला ये? हो हो भैया, एहने जरूरी लाग गेलै भाजी ता घूर के वापस आवे पड़ले बाजार। हमें कहे छियै कोन जरूरी भए गेलै जे आराम करे के समय तू बाजार में दे रहल है? हे हो भाजी, आ हमरा दरवाजा पर क्यों अभ्यागत आबि गेलै भैया? ओहो भाजी, अही लेल अमला कमला दोनों भैया के खोज छै कि भैया मांस ला के पुनः वापस घर के जेबै भाजी। ओहो, मांस वाला हो? हाँ भैया। बकरी जे काटे छै? हाँ भाजी। खस्सी वाला? हाँ। अच्छा, अलमा कलमा? हाँ। अभिये गेलै। चल गेलै। तुरंत गेलै। केना गेलै हो? या रास्ता भेलका दक्षिण गेलै। ओहो चल गेलै भाजी हो। ओते जाके हुले के देखा, घिचने जा रहलै है बकरी के। कने हो? देखला लका वाला? हाँ, लागै छै घिचने घिचने जा रहलै ये। ए हो, ए हो, बकरी के लागै छै घिचने जा रहलै ये। हे देखा कते मैं मैं कर रहलै है। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। आप की करबो? ए या जात धर्म चल जैता। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। ऐ सूरजगंज बाजार में लागल हटिया उसरि गेलै, अमला कमला दोनों भाई खस्सी ला के घर चल गेलै। आप कोन उपाय लगेबो? अब कोनो बुझ नहीं सुझैये स्वामीनाथ। हरिणिया। हाँ। एक बात कहै छी। हाँ स्वामी। अगर मान जेबो तो जरूर बाबा के भोजन करा देबै। कौन बात स्वामी? हरिणिया जब सूजागंज बाजार आवे रहिए हाँ तो एक नदी तालाब रहे। जय नदी तालाब में देखलिए लाश भासल जाए रहे हरिणिया। स्वामी हे। हाँ। हे बुद्धि तोहर भ्रष्ट के नहीं भागलो स्वामीनाथ। हरिणिया ई बात नहीं बोली हो। केना लाश के मांस बाबा के भोजन करे। हरिणिया हाँ बाबा अपना दरवाजा पर बैसल है। बाबा ई नहीं जाने है कि हरिदास लाश के मांस लाभ लके आ कि मधु मांस लाभ लके है। ठीक से चलू स्वामी। ठीक से चला चला वही लाश में से आसान छा मांस तलाश लेबे बाबा के भोजन करा देबे। ठीक से चलू। ठीक से चला। चालिए ये भगवान के दरबार में आशीर्वाद स्वरूप एक बाबा मंडली का आशीर्वाद स्वरूप शानदार 51 रुपया से दान भोजन के लिए दानी बाबू के परिवार में भगवान सुख शांति के मंगल कामना करे छे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समझ परिवार की जय हो। स्वामी हाँ हरिणिया नदी तो बह रही है स्वामी। हरिणिया अही नदी तालाब में देखलिए रहे कि एक लाश भासल जाए रहे। स्वामी ना। हाँ ए नदी बही है, लाश के कतो ठिकाना नहीं है स्वामी नाथ। आय लाश कने छे स्वामी। ओ बा स्वामी आय ए लागे छे कि किने बोले छे धार कता में। स्वामी है नदी में लाश के ठिकाना नहीं बुझावे है स्वामी। जरूर होते हरिणिया। सामी है। हाँ। नदी तो बह रहल है, लहास कतौ छै सामी? हरिणिया, चलो तो ओ ओ ओ ओ ओ ओइ कता देखिए। चलू सामी। आवा देख ले। स्वामी ना। हाँ। कतौ ने लहास लागैये, लागले ये। हरिणिया। हाँ स्वामी। जरूर कोई मोड़ में है। के काने छी?